स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बनी तो रोज ऐसे खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अक्षरा सिंह के ओर से, जिनकर फिल्म राजा राजकुमार के गाना तोहरा ढोंडी के ओठवा से खोदी फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना लोहिया काटत गाल हिले फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना रखले बानी नंबर फुल ऑडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। चौथा खबर निकल के आ रहा बा राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना देवे ना तो वीडियो वायरल कर देम फुल वीडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। पांचवा खबर निकल के आ रहा बा गुंजन सिंह के ओर से, जिनकर गाना भौजी शादी कराई दे मोर फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता और बिंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना साली जी सहारा करो फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 7 मिलियन यानी 70 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा और उम्मीद बा कि गाना जल्द ही 1 करोड़ यानी 10 मिलियन के क्लब में शामिल हो जाई, जना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना ककरी भइल बा कमरिया लपक के फुल वीडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 7 मिलियन यानी 70 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा, आप सभी चाही तो जाके देख सकतनी। आठवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका कविता यादव के ओर से, जिनकर गाना दिल चोरी भइल बा पटना शहर में फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।